हाँ, घर अब जात हन वापस रायपुर, ठीक है? चल ले, टाटा है, टाटा कर दे, ले, टाटा कर दे। हाँ। ला, टाटा कर दो पटेल जी, टाटा कर दो। हाँ। ले वो टाटा कर दे, ले। ऑफ कर दे, टाटा कर दे, टाटा कर दे। Oh. Finally, we are going to Raipur, guys. ले रे, साइनिंग ऑफ कर। फाइनली, ये दे बरमकेला आ गेन बस चढ़े बर, तो ये दे मोर संगवारी आए हे। ये दे विकास पटेल का नाम। एकदम इंतजार करत रहिस बेचारा कतकी जुहन ले। ये दे बरमकेला के बस स्टैंड रे राजा हो। जाबो का बुआ, जात हन, बहिन के दे पानी ला कोई कर डारे ना। हाँ। ए, तुमन जानत हव, चाय के प्रेमी आदमी हे रे, चाय पिए बर ए दे बहिन के रुके हन ए दे। यहाँ बरमकेला के ए दे, यहाँ मस्त चाय बनाथे जी। हाँ। अउ ए दे बस हे। जाबो का बुआ, ही बस अड्डा। लाइट बोल लेता हाँ, बाकी मन में थोड़ी निराशा है, लेकिन बाहर तो जाना च पड़ही रे राजा हो, तब बहिन के कुछु हो पाही, नहीं कुछु करबो नौकरी सौकरी, त तो बनही बूता हा, नहीं तो लाइट गोल है हमर। आहो। ए, हमर भाई किशन भी मिल गिस, ये मॉडलिंग करथे अउ यहू रायपुर जात हे। अभी बस स्टैंड में मिले हे भाई। ये देखो भाई। बैठन दे ना यार, कहीं बैठी, बैठन दे भाई। वो दिन जाना यार, संतोष है, बोला कहीं, मनोज मेरे को फोन किया है। अरे सामने में दिख रही सब। Finally, I got it. Finally. मतलब मेरा कहना ये है, सीधा सीधा एक जो रास्ता जाता है। फाइनली घर आ गेन, ताला लगे हे। ए दे रूम में, ए दे रे राजा हो। फाइनली ए दे खुल गे, ए दे हे हमर रूम में। आईना लगे हे मस्त, नया गद्दा भी आए हे, मस्त मंगाए हन। ये रूम हे गा हमर, समझा था गाइस। ए दे फाइनली दिहा किचन हे गा। आहो, ए दे सब चीज पड़े हे अस्त व्यस्त, देखबो अब जमाबो। चलो राजा, ए दे अभिच्चे पहुँचे हन रूम। आहो, ए दे 9 बजे रे राजा, वो दे टाइम ह दिखा दे। ए, कैसे जूम, अर्रा धुर्रा जूम कैसे हो गया जी? 9 बज गे ना। ए दे, छत्तीसगढ़ के नक्शा भी लगा के रखे हन गा, इसने नहीं गा, पढ़ाई लिखाई भी करत हन बुआ, खाली वीडियोज में कर देथन वाला बात नहीं है। ए दे, सेव, गोली, माटी, चश्मा, लैपटॉप, देखो तो का का नहीं है बहन, खीरा, सिरप, ख, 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 ख करके खांसी धर दिसे ना जी बहन के। ए दे, निविया बहन, सब चलत हे गा बहन के। ए दे, देखो तो सब पूरा छछर बछर कूलर ला उदे कोना में राख दे हन बहन के, एक ठे छोटे वाला ला। आहो। ये दे आईना हे राजा हो, ये दे बढ़िया दिखत हे। ये नहीं दिख पात हे का जी फ्लैश के कारण। हाँ हो, मोबाइल ला बदलिबो जी, थोड़े समय आन दो। हाँ हो। ला तो बहन की, ठीक है, साइनिंग ऑफ गाइस, साइनिंग ऑफ। मया दुलार बनाए रखो, और बस हो गए।